मानव शुभ कर्म करया करे। हो तन कर्म करे का फल मिल जा। मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल। ए मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ए मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा भाई, आज नहीं तो कल मिल जा। आर के गुरु बहादुरगढ़ से 100 रुपए का पुरस्कार दिया गया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। एक अच्छाई अर एक बुराई, दो ही चीज हैं। माणस की कड़ पै जेवड़ा सै, इसा मेला ए कोन्या, किम्मे ए करो। पहली कली में कहे है। ओए। एक है वैराग, जिसमें तड़फ होती है, उससे आगे मिलता है अनुराग, जिसमें आनंद होता है। ये 88-88 हजार साल के तप लिखे हैं, ये वैराग में नहीं बैठे हैं, ये अनुराग में बैठे हैं। बोल सतगुरुदेव भगवान जय हो। ओए हो। साधु संत महात्मा योगी राजी अनुराग के मां। राजी अनुराग के मां। साधु संत महात्मा योगी राजी अनुराग के मां। राजी अनुराग के मां। धन माया में मस्त रहे कोई राजी सर्व त्याग के मां। राजी सर्व त्याग के मां। जो वस्तु तेरे भाग के मां रे। जो वस्तु तेरे भाग के मां। तन्ने आगे धरी अटल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा। आज नहीं तो कल मिल जा। कल्लू नंबरदार साहब। तेलू, तेलू, तेलू। तेलू। अरे, इससे तो कल्लू ही ठीक था। तेलू नंबरदार साहब, 100 रुपए का पुरस्कार, नंबरदार साहब को धन्यवाद। हमारे लिए सम्मानित आदरणीय राजेंद्र खरकिया जी गुरु जी 100 रुपए का आशीर्वाद दिया, धन्यवाद। मेरे भाई छोटे लाडले मोनू आर के प्रॉपर्टीज से 500 रुपए का पुरस्कार और दिया, बार बार धन्यवाद। 100 रुपए छोटे भाई मान सम्मान किया, धन्यवाद, धन्यवाद। ओए हा। अरे कर्म करया रविदास भगत ने, गंगा की मिलगी सीधी। गंगा की मिलगी सीधी। कर्म करया रविदास भगत ने, गंगा की मिलगी सीधी। गंगा की मिलगी सीधी। कर्म करया था वाल्मीक ने, कार छोड़ बदली नीति। कार छोड़ बदली नीति। कर्म से राजा, कर्म से गद्दी। कर्म से राजा, कर्म से गद्दी। कर्म से गाड़ी हल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ओ सुख दुख आए जाए, हाय, सुख दुख आए जाए। ओ मीरा ने पिया विष का प्याला, विष को भी अमृत कर डाला। और प्रेम कढ़ाई अक्षर पढ़ के मस्त कबीरा गाए। सुख दुख आए जाए, हाय, सुख दुख सुख आए जाए। हमारे साथी कलाकार हैं राम मेहर भाई, 100 रुपए का पुरस्कार देते हैं, धन्यवाद। आर के प्रॉपर्टीज बहादुरगढ़, मेरे भाई मोनू, बहुत सारा सहयोग गौ माता के नाम। पहले दिन आज भाई जब भी 11,000, 11,000 आज कर दिए और 500 रुपए का पुरस्कार और दिया, धन्यवाद। ये गुड़िया मन्नू चौधरी 200 रुपए का इनाम दिया, भगवान तेरी कला सवाई हो, धन्यवाद। भरथल दिल्ली से राजवीर पहलवान जी 500 रुपए का पुरस्कार देते हैं। पहलवान जी को बार बार धन्यवाद है, धन्यवाद। तीसरी कली, अच्छा भाई न्यू का है, न्यू बता दो, काला होकै के को राजी है? ना को भूंडा होकै राजी, ना को गेठणा होकै राजी। सब के न्यू सोचो सै, हेमा मालिनी पै शकल आवै। हाँ? पर दादा न्यू कह सै, रंग रूप कद काठी, लाभ हानि मान बड़ाई, यश अपयश धन दौलत और स्वास्थ्य, ये लेके तो पैदा ही हो सै। पद्मावत में कहे है, सुंदर शान कर्म का फल सै, इसमें ना तिल भर हलचल है। पर जो कुदरत न्याय करती है, उसके लाठी में आवाज नहीं होती, वो तो होता ही दिखे है। जैसी करणी वैसी भरणी, कर्म करया फल पाणा ए सै। अर तेरी कर्म करण नै आजादी, पर भोगण नै ढंग ताणा ए सै। इसी अड़ा दे सब भोगणी ए पड़े सै। तीसरी कली में कहे है। ओए होए। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बताया। कर्म काम का मेल बताया। कर्म से छोटा, कर्म से बड़ा, कर्म काम का मेल बताया। कर्म काम का मेल बताया। कर्म ही है प्रधान जगत में, ऐसा वेदों ने फरमाया। ऐसा वेदों ने फरमाया। कर्म से माणस नीच कुहाया। कर्म से माणस नीच कुहाया। कर्म से बुद्धि बल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करा कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। सतीश सिलोठी से भाई 100 रुपये और देते हैं, धन्यवाद। आर के ग्रुप बहादुरगढ़ 100 रुपये का पुरस्कार और देते हैं, बार बार धन्यवाद, धन्यवाद। हमारे लाडले बहुत बढ़िया कलाकार भाई अमित चौधरी जी, भाई ने जाणो तो सारे हो, 500 रुपये का पुरस्कार देते हैं। भाई की कला में दिन रात सवाई हो, यही भगवान से प्रार्थना है। यो न्यू कहे भाई, मैं भी करके देखूंगा। के बोल्या, मैं भगती ने भी धोरे ते देख्या चाहूंगा। फिर मैं के पाया है? कोई दिन बोल्या, मन्ने भी ये बनाए हैं चिट्ठी ही, के बना था? पर्ची, पर्चा। फिर मैं के पाया? न्यू बोल्या, 70 फीसदी बकवास है, 30 फीसदी सच्चाई है। भगवान कहाँ रहते हैं? मंदिर में। और मंदिर मन अंदर। कति सीधी ए बात थी, फिर क्यों बिछड़ गए? कति सीधी ए बात। भक्ति और भजन है आपका स्वभाव, आपके स्वभाव में नहीं उतरया और माथा लाल कर लिया, कितनी घंटाली बजा ले, कोई फायदा नहीं है, कोई भी फायदा नहीं है। जब तक भक्ति और भजन स्वभाव में नहीं उतरया, फेल हो जाएगी बात। देखो, लंगोटी बांध के 6 महीने मेहनत करे है नी, उसका जी भी न्यू करे है, जणो हिंद केसरी बन जाए, तुरंत कर जा है। टिकट मिलते ए न्यू जी कर जा है, एमएलए बन जिया। एमएलए बनते ए न्यू जी करे है, मुख्यमंत्री मैं ए बन जिया, एमपी बन जिया, उन्हें मोदी आली सही है। अरे एक आदमी न्यू कहेंगे, छोरा तो यो बनन का था, इका गोड्डा उतरण लग गया। मैं क्यों उतरण लग गया गोड्डा, के बात सै? मतलब कुदरत ने सिफत देनी नहीं है, जिसने देनी हो है उसका कुछ ना उतरता है, सटासट सटासट वो तो बनता ही चला जाता है। एक समय में एक क्लासरूम, ओए मास्टर। उसी टाइम पे, उसी मेथड से, उसी बुक से पढ़ाता है। एक हिंदुस्तान टॉप कर दे सै, एक की गुद्दी लाग गई है। मतलब भाग में ज्ञान सबके नहीं था। किसे का पाछला जमा हो सै तो चेतन हो जा सै ना, बाहर तै भीतर बाड़ना तो बहुत मुश्किल हो जा सै। जिसके भीतर है वो बोले बारंबार कसेरे जा भीतर है हो, उसने कोर दब रही हो, थोड़ी हवा मिल जा तो आग बढ़ जा। बोल सतगुरुदेव भगवान। जय हो। ओए हो। कर्म से चेला, कर्म से सतगुरु, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्म से पूर्ण ज्ञान, कर्म से चेला, कर्म से सतगुरु, कर्म से पूर्ण ज्ञान मिले, कर्म से पूर्ण ज्ञान मिले। कर्मों के अनुसार जगत में पिता और संतान मिले। पिता और संतान मिले। रामानंद भगवान मिले रे। रामानंद भगवान मिले। जैसे दूध बीच में जल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा। ऐ मानव शुभ कर्म करया कर, कर्म करे का फल मिल जा, आज नहीं तो कल मिल जा।